जेके हुकूमतूं गुज़रियूं आहिनि उन्हनि खे ज़िमेदारु करार ॾिए थी तहरीक इंसाफ़ु हुकूमत मुल्क जे अंदरि जेकी कारकर्दगी आहे हुकूमत जी तव्हांजे साम्हूं आहे हुकूमत सॼी तवजो पंहिंजी कारकर्दगी ते नथी ॾिए सिर्फ़ु पी डी एम खे सबक़ु सेखारिणो आहे उन्हनि जी क़यादत खे सबक सेखारिणो आहे उन्हनि जी पूरी तवजो इन ते आहे हिकु दफ़ो वरी इमरान ख़ान साहिबु चयो आहे त मुंहिंजे मथो दबाव माफ़िया विझे थी जिस तरह में घोट टेक टैकदूं छा वाक़ई प्रेशर आहे उन्हनि ते छा वफ़ाक़ी हुकूमत आवाम जे साम्हूं जवाबदे आहे हिन ते ॻाल्हाए पंहिंजे दारिया मोहतरम जनाब हुसैन शाह साहिबु स्पेशल मोहतरम जनाब बैरिस्टर अली ताहिर साहिबु लीगल माइंड आहिनि ऐं अकेडमिक बि आहिनि यूनिवर्सिटी में पढ़ाईंदा बि आहिनि कशमकश जो शिकारु आहे

हिननि जे जी जेका हुकूमत आहे त असांजो त पी डी एम आहे असांजी तहरीक हलंदी इनशा हिननि खे असां त किराईंदासीं पर हिननि जा पंहिंजा जेके वज़ीर हिननि जा पंहिंजी इन इनकॉम्पटेंसी जार्य। जेका आहे हिननि जी पंहिंजी जेका जेका हींअर हलाइनि पिया वज़ारतूं ऐं हुकूमत जेका मुल्क जो हाल थियो आहे इन्फ्लेशन ॾिसो तव्हां पंहिंजो जी डी पी ग्रोथ ॾिसो तव्हांजी महांगाई किथे पहुची वई तव्हां आम माण्हू जेको ग़रीब आहे उन्हनि जी हालति ॾिसो हू त हिकिड़े टाइम जी मानी कोन था खाई सघनि ॿार प पढ़ाइण या पंहिंजे घर जो को आसाइशूं करणु त उहा परे जी ॻाल्हि थी वई हाणे मानी हिकिड़े टाइम जी बि कोन्ह था खाई सघनि त हिननि खे त आवाम ई किराईंदी आवाम पाण हिननि मां बेज़ार थी चुकी आहे हालति ॾिसो पंहिंजे इदारनि जी हालति ॾिसो हींअर तव्हां कल्ह जी ॻाल्हि आहे पाकिस्तान सजे में लाइट हली वई ॿ ऐं हिननि जो जेको एनर्जी मिनिस्टर आहे हुननि खे ख़बर कोन्हे त न थियो को जवाबु अञा ताईं सही कोन ॾेई सघिया आहिनि त फ़नी ख़राबी थी छाजे लाइ वियो ऐं मुल्क हिकिड़े टाइम ते ब्रेकडाउन सर ॿियो हिकिड़ो तासुरु आहे थी त मुल्की मुफ़ाद लाइ गॾु आवामी मुफ़ाद मुफ़ाद

जेल असांजो सम्झो त ॿियो घरनि पाकिस्तान पीपल्स पार्टी जो असांखे इन संदे कूड़ा केस सदाई थींदा रहिया आहिनि बाक़ी जेको हीउ हीअ जेके ॻाल्हियूं कनि था हिननि जी में ना ना का बि सदाकत न आहे ना ई का सचाई आहे ठीकु आहे क्या लॻा इतिहाद के अंदरु पी डी एम के अंदरि कोई कंफ्यूजन आपको लॻे कोई कशमकश आपको नज़र आ रही आहे जी सर बिल्कुल सौ फीसद मैं तो पहले दिन से ये कहता हुआ आ रहा हूँ कि देखें जितनी जमातें हैं तमाम अपने मुफाद के हिसाब से चल रही हैं जिस जमात को जहाँ उसका मुफाद नज़र आ रहा है वो उसी हिसाब से चल रही हैं इस वक्त अगर आप पोजीशन देखें ऑन द दे ग्राउंड तो पाकिस्तान पीपल्स पार्टी सबसे ज़्यादा कम्फर्टेबल पोजिशन में है वो दोनों तरफ पिच के दोनों तरफ खेल रही है वो इस्टेबलिशमेंट के साथ भी खेल रही है वो पी के साथ भी पिच के दोनों तरफ खेल रहे हैं वो लोग नून लीग को देखें तो वो बड़े कोलिजन कोर्स में थे लेकिन अब वो भी आहिस्ता आहिस्ता आप देखें कि बहुत सी चीज़ों से बैक ट्रैक होते जा रहे हैं आहिस्ता आहिस्ता पोजिशन पीछे वापस लेते जा रहे हैं तो वो एक मिडल में आ जाते हैं एक फिर आ जाते हैं मौलाना फजल रहमान जो मरने मिटने को तैयार हैं उनकी ज़ाहिर है पोजिशन ऐसी है कि अपनी सीट भी हारे हुए हैं और पार्टी की भी पोजिशन ज़ाहिर है हुकूमत से टारगेट भी होते हैं के पी के अंदर बड़ी परफॉर्मेंस ठीक नहीं रही तो वो अब कोलिजन कोर्स में है और यहाँ तक कि वो तो कहते हैं कि इंस्टीट्यूशन से यहाँ तक लड़ पड़ो कि रावलपिंडी की तरफ ही मार्च कर दो तो आज उनको बताया गया है कि अगर रावलपिंडी आएंगे पहले तो वजह समझ नहीं आ रही लेकिन अगर आएंगे तो चाय और बिस्किट खिलाएंगे। तो मैं आपकी बात से सौ फीसद एग्री करता हूँ जहाँ अपना अपना मुफाद होगा वहाँ पर पार्टियाँ उस तरफ जाएंगी पी डी एम एक एज अ कल्ट एज अ ग्रुप जहाँ तक उनको मुफाद दे रहा है वो लोग साथ रहेंगे लेकिन आप देखें कि इस्तीफों के ऊपर इस आप पहला पॉइंट देख लें पीपल्स पार्टी बैक ट्रैक कर गई ख्वाजा सफदर के अरेस्ट के ऊपर पीपल्स पार्टी बैक ट्रैक कर गई तो ये हमें नजर आ रहा है कि किस तरफ चीजें जा रही हैं किस तरफ चीजें नहीं जा रही हैं। इसी तरह जो इस्तीफे थे उसके ऊपर जब पीपल्स पार्टी को देखा कि वो बैक ट्रैक कर गए हैं तो नून लीग वाले भी बैक ट्रैक कर गए जब नून लीग वाले भी बैक ट्रैक कर गए तो मौलाना को वो अपना पहला धरना याद आ गया होगा जब पीपल्स पार्टी और नून लीग दोनों ने कहा था कि हम आपके साथ जाएंगे एंड में गए मौलाना अकेले थे वहाँ पे ठंड में थोड़ा देर क्याम किया और उसके बाद वापस आ गए थे कि नहीं हमत अमली लेके आऊँगा अब दो साल बाद कहते हैं डेढ़ साल बाद कुछ भी होता है खान साहब पिछली गवर्नमेंट्स में जरदारी गवर्नमेंट्स एंड नवाज शरीफ गवर्नमेंट्स को जिम्मेदार सर तीन साल होने वाले हैं सर ये हमारे यहाँ सियासत का एक मैार है कि हम कभी रिस्पॉन्सिबिलिटी जहाँ पर होती है वहाँ पे नहीं लेते आप देखें कि जिस वक्त पाकिस्तान पीपल्स पार्टी हुकूमत में आई तो उन्होंने पाँच साल यही कहते हुए गुजार दिए कि पाँच साल कंप्लीट होने दें पीछे डिक, डिक्टेटर दस साल रह के गए हम क्या करें जब नवाज शरीफ साहब आए तो उन्होंने कहा कि पीछे पीपल्स पार्टी और मुशरफ साहब हमें इतना कर्जा दे गए हैं हम क्या करें इसको उतारना भी तो है मुल्क हमें आके पता लगा कि बड़ा घुटनों पे गिरा हुआ था अब हम इसको पांच साल में ऊपर ले जाएंगे अब इमरान खान आए हैं तो वो भी ज़ाहिर है एक रिवायती सियासतदान आहिस्ता आहिस्ता बन गए हैं उसने अपनी जिंदगी से बड़े सबक सीखे हैं सर कैसी तब्दीली आवाम के लिए गवर्नमेंट बेफिक्र है अवाम परेशान है सारी सूरत हाल में सर कोई तब्दीली तब्दीली नहीं है वो तो चल गया देखें कभी कभार किस्मत चल जाती है या मेहनत चल जाती है तो ये हैं जी डोनाल्ड ट्रंप आ गया था वो भी तब्दीली के ऊपर ही आ गया था इमरान खान साहब भी तब्दीली के ऊपर आ गए कौन सी तब्दीली वो जिस तरह पाकिस्तान चल रहा था शायद उससे आज बदतर ही चल रहा है उससे बेहतर तो नहीं चल रहा मैं तो नहीं समझता तो ये तब्दीली शब्दी ये पॉलिटिकल स्टेटमेंट्स हैं आ, ये इसी तरह हैं कि एक वक्त में एम क्यू जमात थी तो उनको बैन कराना था आज वो बड़े नफीस लोग हो गए हैं एक वक्त में वो पंजाब का डकेत था आज वो ज़ाहिर है एक बड़ा मोतबर सियासतदान हो गया है कल को हो सकता है मौलाना फजलोरमान के साथ भी झप्पी डालें अगर मौलाना फजल रैमान और इमरान खान साहब के मिल गए इंटरेस्ट आपस में झप्पी डाल लेंगे जैसे बिलावल और मौलाना ने झप्पी डाल ली हालांकि एक दूसरे को इंतहा पसंद कहता था और दूसरा जो है वो उसको मुरतद कहता था सेकुलर लिबरल कहता था तो वो भी आपस में ये तो सियासत रवायती सियासत है चलती रहेगी अच्छा साहब दो हज़ार वीह में त दमा दम मस्तु कलंदर बि न थियो हुकूमत वई बि कोन एकवीह में दमा दम कलंदर थींदो हुकूमत में एकवीह जी ॻाल्हि कई हुई एकवीह में इनशा थींदो ऐं मुंहिंजे भाउ जी ॻाल्हि बि कई इस्तीफ़नि जी त असांजी सही जेका असांजी स्टेटमेंट आहे उहा शायदि असांखे ख़बर नाहे बिलावल साहिब चयो त असांजा पीटीएम वारा इस्तीफ़ा असां वटि पियल आहिनि सेनेट खे असां फेस कंदासीं हिननि खे हिननि खे बाए इलेक्शन बाए इलेक्शन बि कंदासीं सेनेट खे बि फेस कंदासीं ऐं जेके असांखे जॾहिं बि हुकुम थींदो भले खटियल भले ॿ ॾींहं बि थियल हुजनि त वरी उहे बि इस्तीफ़ा ॾींदा वरी असां इलेक्शन जनरल इलेक्शन लाइ वेंदासीं ऐं ॿी ॻाल्हि तव्हां मूंखे पहिरें हिकिड़ो सुवालु कयो जेको तव्हां चओ त क़ौमी मुफ़ाद जे लाइ कोन्हनि पंहिंजे ज़ाती मुफ़ाद लाइ त मुंहिंजी ॻाल्हि तव्हां अधु में असां वाम जे ई लाइ निकिता आहियूं अवाम जे ॾुख ला सूर लाइ सभई पार्टियूं मुतैद थी निकितियूं आहिनि छो जो हिननि खे को तकलीफ़ कोन्हे हीअ असांजो जेको वज़ीराज़म हींअर सिलेक्ट वेठल आहे तव्हां ॾिसो कुझु ॾींहुं पहिरें हज़ारनि जो, जो, जो किलिंग्स थी हुई उते वज़ीर अज़म जो फर्ज़ु थियो त पहिरें ॾींहुं वञी पहुचे पर हीअ उन्हनि खे उहो ई मतिलबु पंहिंजी ज़िद ते अड़ियो रहियो ऐं जेको हू पाण जीते वियो उन्हनि वीचारनि खे जेको मज़लूम हुआ उन्हनि खे चई त तव्हां पंहिंजो जनाज़ा दफ़नायो हफ़्तो पूरो जनाज़ो रखियो वेठा हुआ उनखां पोइ जेको हीउ वियो पंहिंजो ज़िद पूरो करे हुननि खे पोइ वरी बि हुननि ते इहेई ब्लैक मेलिंग इन्हनि जूं इहे ॻाल्हियूं कयूं का वज़ीराज़म जे इहा लैंग्वेज हूंदी असांजी पी डी एम जेका बि क़यादति बिलावल साहब मरियम नवाज़ भला पहुता हुते हुननि जे ॾुखु सूर में शरीक थिया हिननि हीअ हीअं माण्हू उहो हुयो जेको स्टेज ते बि माण्हुनि खे तनक़ीद जो निशानो कंदो हुओ सिविल नाफ़रमानी जे करे बिल फरींदो हाणे उहा केॾांहुं वियूं ॻाल्हियूं हाणे हीअ त डिक्टेटर थी पाण वेठो आहे ऐं ग़रीब आवाम जो को अञा उन्हनि जेको आहे ज़ख़्मनि ते लूणु भुरके